नाखून और टूट गया मेरा तो। आए मनीता, रोटी राटी बना ली बेबे? बनाई थी, खत्म भी हो ली। आई, इसी के रोटी बनाई तन्ने, खत्म होगी? इब मैं के करूं? इब सब्जी घणी स्वाद बन रही थी, सारे खा गए, पांच पांच छह छह, बता। आई, तो और बना दे रे, हमने तो कुणसे ने भी ना खाई सै रोटी लगे। फिर मैं के करूं? रोटी के टाइम पर तो चली जा हांडण खातर, ये गली नापदी हांडी जा, घर ना टाइम पर रह के रोटी खाई होंदी। ये तो एक काम गई थी, बिना काम तो मैं घर तै जांदी भी कोनी। इतनी कड़ै आसंग है जो सारे दिन हांडूंगी। एक तो तन्ने और एक तेरे लोग ने, दोयां ही में काम हो है बस, और तो सारे ठाली हांडे हैं। और तू नू बता, इस घर में एकली मैं ए सूं के, हैं? रोटी पोवेगी तो मनीता, झाड़ू पोछा करेगी तो मनीता, कपड़े धोणे हैं तो मनीता ने, के बात है? या इतनी देही ले री, झोटा भरगी, अचार घाल लेगी इसका, ला लिया कर थोड़ी बहुत। आई, जिसा बणै उसा करूँ तो सूं, अरे दो चार दिन तो आसंग कोनी। अर वा याणी स्याणी सै, उसती कह के करा लिया कर, सीख जाओगी वा भी सहज सहज। याणी स्याणी ना सासरा आण का बड़ा बेरा है, काम करती आणी वा याणी स्याणी हो ज्या है, फिर तो घरां ए रहना चाहिए था, ब्याहण की के जरूरत थी? ए बेबे, क्यों रोटियां टाइम पे कळ्या करे सै तू? फिर तू कळ्या आले काम ए ना करया कर नै, हाथ पल्ला ला लिया कर बैरणे, बना ले रोटी। तू मेरे गेल माथा मारे, इतने तो रोटी बना लेती तू। तो जब सारा कुणबे की तू बनावे है, तो दो जणे की मैं न्यारी बनाती अच्छी लागूंगी? ले, इब रोटी बनांदी आणी भी अच्छा न्याऊ होण लग गया के? मन्ने तो बेरा ही कोन था। वो तो एक बात तो है, तेरे तो अच्छी अच्छी चीज सीखण में मिलेंगी मन्ने। घर की रोटी बनाती आणी तन्ने शर्म आवे सै। ए शर्म ना आती बेबे। हाँ, नुए कह दे, नीत हरामां आली है, अर काम करदी आणी मेरा जी लिकड़ै है। जाके ना वा रसोई पड़ी अर उड़ै आटा धरया है, अपना बना ले अर खा ले। जम्माए। मन्ने तो बनानी पड़ेंगी बेबे, ना बनाओगी तो। अर गेल्यां दो रोटी घाल दे तो के हाथ कटे थे? तो के बहस लानी इसके गेल। हाँ, माड़ा नींद काढे जाइयो। के बात होगी? आसंग सी कोनी आज थोड़ी सी। रात ने पानी पे जा रहा था, ठंड सेध गी। तो कही थी थारे तै किमे ओढ़ पहर जाओ, पर ना, थमने भी फैशन भावै बुढ़ापा में। अरे सारे बीमार हो जावांगे तो कुकर काम चलेगा? अरे कोन्या रे, जब तक आज तक में ध्यान है, ये क्यों सर हो रही है? मैं तो कितने सर ना हो रही, कहूँ सूं थामने। के बात? तेरा भी किमे भुंडा सा मुंह हो रहा है, के बात होई सै? ना तो, किमे बात कोनी होई। उए लागे थामने, आसंग कोनी ना जाते। मेरे तो बात कद तै लकोण लागी तू, तेरे गैल सात फेरे ले रखे हैं। तेरी शक्ल ने देखते बता सूं के मन में के चाल रहा है, के लकोण लाग रही है? स्याणा, के बात लकोऊं थी? मनीता ने रोटियां की कहूं थी, अर कहते खाण ना आई, आच्छी बात तो सै कोनी है। फिर तेरे तै कै बै समझा रखी है, तेरे बस की काम हो तो कर लिया कर, उन तै कहने की कोई जरूरत ना सै। तो रोटियां की कही थी, रोटियां की तो कहनी पड़ेगी, सारा कुणबे की वा बनावे है, तो अपने दो जणियां की बनांदी किमे आच्छी लागूंगी? देर आए ना, म्हारी गैल तो के बनन लाग रही सै। मैं भी कई दिन तै देखण लाग रहा सूं, ना तो दोनों भाई बढ़िया ढाला बोलते और ना उनकी कोई सी बहू। तो किमे बात हो रही हो तो वा बूझ ल्यो, न्यू के घर में काम चाल्या करे, सारे रल मिल कर रवांगे जब ये काम चालेगा। अर बालकां की ढाल पाले है, इब ये नू बोले है ना तो काल ही आवे है। दुख तो मन्ने भी घणा आवे सै, पर इब के कर सकां? मेरे हिसाब तै तो जी मर सकां हां, और कोई इलाज ना दिखदा। तेरे देही के गैल गैल दिमाग पे भी चर्बी चढ़ गई, मन्ने इसा लाग गया है जो ये बावली बावली बात करण लाग रही तू। बावली बात के कर दी? तो इब थम बता दो के इलाज सै? फिर मरना इलाज सै के? अरे जिसे दिन भगवान ने दे रखे सै, उसे अपने प्यार तै काट ले, मत कहा कर कोई ने काम करण की। मैं तो किमे ना कहूँ, राम ने बीमारी सी ला रखी सै, कोई गोड्यां में दर्द अर कोई किमे। सारा खाणा पीण का सै, पहले तो लग रहा हरती घी खाणे, अरे बुढ़ापे में सेध दगा है। ठंड होनी शुरू होगी जी। मैं तो मोटरसाइकिल पर आया था, जाडा चढ़ गया। कोई ना, कल संदूक में तन्ने जर्सी काढ दूंगी। कहे कहे जाइए, काढ देंगी। धरी धरी उनके फुई लाग जाएगी, काढ दे। दिन में तो आच्छी गर्मी हो जा है, रात ने हो जा जाडा। तो बताइए, थम सांझ ने आओगे तो जाडा लाग जाएगा। यो तो काम हो रहा है, घाम अर छां बराबर हो गए। पर तन्ने किमे जाडा जुडा ना लागता मेरे हिसाब तै तो। मन्ने जाडा कित्ते लागे था, सब दिन काम जो करूँ हूँ। बड्डी बीच आली ने काम बता देगी, अर बिचली मन्ने काम बता दे है, वो आखिर में करना मन्ने पड़े है। मैं हो ली जमा तंग इन तै। कोई बात ना यार, तू तो स्याणी है, काम कुम तो तू कर लेगी। पर ये मैं स्याणी हूँ अर ये दोनों बावली हैं, नू क्यों ना कहंदे? अरे वा बात ना है, पर तंग तो मैं भी हो लिया यार इनते, मैं के करूँ? तो मुंह में जबान है ना, इन्हें किमे न किमे बोल के बताओ कि भाई हम ही एकले कोनी इस घर में, अर सब तै घणा हम ही खावां हां, कि सारां तै घणा काम हम ही भी करां। तो इतना तो इनने भी देखना चाहिए यार। ये किमे ना देखें। सारे हम छोटे हैं, तो न्यू थोड़ी है कि हमने पहले रहो सारे। कुछ भी छोटा मोटा काम होगा ना, फिर दे मन्ने कहेंगे, "जा उड़े भी तू चला जा, वो काम भी तू कर ले।" थम कहंदे आगा हो ले हो, जिब थम इन्हें फेर कह दे हैं। एक बार नाट जाओगे ना, इन्हें साफ बेरा पाट जाएगा कि हाँ भाई, ये दुखी पा लिया है इब, इसने काम मत ना बताओ। बस सही बे, रेडियो की ढाल तेरा तो एक बार बटन दबण की जरूरत है, पै, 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 पै शुरू हाँ, तो मैं दुखी हो ली ना, मैं जिब बोलूँ हूँ। तो मैं भी हो लिया यार दुखी, सीधा क्यूकर कहूँ इन्हें, लोग बाग तमाशा देखेंगे पड़ोसी। कहूंगा मैं, इनतै बात करूंगा, आराम आराम तै कहूंगा, बात बात में कही जा, अरे सीधी कोनी कही जा करती, कद्दे कोनी कहवै। ठीक सै, किमे करो ना, वो कर लियो। अर मैं तो नू कहूँ, जे ये नी माने ना, तो अपने न्यारे हो जाओ, वो भी काम तम लागे रहे हो। न्यू ना न्यारे होया जा करता, तन्ने तो कह दी हो जाओ न्यारे। अरे घर की घर में दिखे जावांगे, न्यारे के टट्टू होवे थे। थम ही तो इनकी मेर में बोलो हो, साफ क्यों ना कहंदे? अरे मेर की बात ना है, काल मैं भी घणा हो लिया यार इनतै। कह के बताऊं तने, बोड़ बोड़ के ये बात पूछेगी के? तो इन बातां का ना किमे समाधान घाल दियो, समझ गए? नी अपना बैग ठा के घर ने चल जाएंगे, फिर देखूं कौन पलोथनी देगा तने। ले, इसकी और धमकी रहेगी न्यारी। बंगाली बाबा हूँ मैं, चुरलू मुरलू घुसड़ कर दिया मामला पार। ना के बात, साबत गाम में हांडे ए, और यो काम करना, के करना? हे बेटा, के कर दिया इसा? के ना के कर दिया? ईब धोया था मन्ने पाणी लगा के न, एक जोटा लाग्या है। राशि डाला बेरा सै, हारी बीमारी की देही हो रही है बोड़िया। थूक आ गया था, तो ज्यां ताईं। तो बाहर गली भी घणी पड़ी है, इन्हां ना पलाट रहे, ठीक है? अर तड़के लिकड़े थे हांड हुंड कने, our new कोन दिखा के भी हाँ साफ सफाई कर राखी है, ये फेर झाड़ू लेके हांडूंगी के मैं आड़े? एक कोन्या ध्यान दिया। ध्यान तो मेरा ने के के कोन रहे, सारी चीज मैं थोड़ा ना बताऊंगी। आए बोड़िया, नू किस तरह बोलण लाग रही है तू? हाँ, तो इस घर की बहू हूँ, नौकरानी कोनी कि 24 घंटे झाड़ू ठाई लागी रहूंगी। फिर म्हारा भी तो घर होगा, हम भी तो सोचां ही घर के बारे में। हाँ, तो घर थारा है ना, सफाई थामी भी करो। रहो इस घर में हो ना, तो रोटी भी अपनी खुद बनाओ, लत्ते आपके आप धो। बहुत बढ़िया, सही कहण लाग रही है। ये बोझ बन गए क्या हम थारे ऊपर? तो कम भी ना हो उसते। बेटी, के बोलण लाग रही है तू? हाँ, ठीक कहूँ हूँ मैं। मेरा ऐसा कोई मकसद ना था अक आड़े गंदगी फैलाऊं। तो बेटा, डट्या ही ना गया। डांट तो मैं दूंगी क्यूं न क्यूं, देखण लाग रही थारे विचार। अर जिब लग चुप हूँ ना, इतना चुप हूँ, जिस दिन बोलण लागी ना, थारी इज्जत गलियां में लुढ़ती हांडेगी। बोलण में तो इबी भी तने कोई कसर ना घाल रखी। कई दिन तो देखण लाग रहा हूँ, मेरे गैल अर अपनी जेठानी गैल, दोनों गैल बहुत दो बात करण लाग रही सो तम। हाँ, तो कोई बात को, न्यारे हो जाओ। जे इतनी दिक्कत है ना थामने म्हारे तै, कि हम ना दिखने चाहिए थामने, तो हो जाओ न्यारे, ले जाओ अपना सामान समून, किते रहन लाग जाओ। नहीं तो हम बेरा पाटेगा। थारा शर्म कोन्या, पर म्हारा शर्म सै। थारा बंध रे शर्म के झंडे। काल न्यारे हो गए रे, गांव वाले हमने बात सुनावेंगे अक बालक दाब के ना राखे गए। उनने तो बालक बुद्धि अपना दी अर इनने भी कसर ना छोड़ी। तो एक काम करो ना, गोली ला दो मामी ने एक एक, खा के रांद कटा म्हारी, क्यों सुहान तो होंदी कोनी म्हारी। यो काम तो तम म्हारे गैल कर दो ना, जब बढ़िया सै। हामी ने पाप कोनी कमाणा, भगवान देखण लाग रहा है, कौन किसका गैल के गलत करण लाग रहा है। अरे जो ये बोलां के घा मारण लाग रहे तम, रोज तिल तिल का मारण लाग रहे रे, यो जीणा भी कोई जीणा सै? पल दो पल आ। डिम्पल भाई। ये भजन सुणन कोनी आया। तू नू बता, घर तै मन्ने काढ के ल्याया है, उड़े बता देंदा जो बात थी। अरे यार, कई दिन हो लिए, बस किमे बात करनी थी। तो मैं नू सोचूं यार, क्यूकर कहूँ, शर्म ही भी आवे है, फिर भाई रह भी ना जांदा। बता, के कहना है? कहना तो यो है यार, मैं तो छक लिया आड़े। क्यां तै भाई? सोच रहा हूँ, उड़े भ्याणी रहण लग जाऊँ। भ्याणी रहण लग जा, मतलब? बैठ के बात करांगे, आजा। मतलब ना तुम भलाई मतलब बताओ, मतलब सीधी बात न्यू है भाई। अब कंपनी फ्लैट भी दे है। अच्छा। और उड़ै अपन ठीक पड़ता पड़ा रहे, घरां आओ भाजो, जाड्डे मुंह भी बिरान माटी हुई रहे यार। हाँ भाई, तू तो शहर में चला जाएगा, भाई भाभी हैं, उनका के, वे के करेंगे? उन खातर यार डिम्पल भाई तू रह यार, अपने संभाल लिए, के दिक्कत है? अच्छा, सारी आफत मैं ओटूं? हाँ तो फिर दिक्कत के है यार? ऊँ भी आड़े तने खेती क्यारी है तो करनी है, इसमें किमें दिक्कत है? आड़े घरां रह रही हो तुम, संभाल लियो घर ने। ओ मेरा भाई, मेरे जी ने रासे ना करवावे, तने तेरी भाभी का स्वभाव का बेरा है, और मेरी जान ना खा जाएगी। तो यार फिर मेरी गेल भी तो न्यू बन रही है, मैं क्या करूँ? तो तू गेली ले जा। तो गेले ले जाण लाग रहा रे, यह तो बात कहूँ हूँ मैं। कड़े ले जाण लाग रहा है तू? तो मेरे ऊपर छोड़ दे सारी बात। तो भाई भाभी ने ले जाने की थोड़ी नहीं यार, ओडे के तो कमरा हो, उसके में सारे क्यूकर एडजस्ट होंगे? अपना खुला घर है यार, घरां आराम से रहो, कोई टेंशन ना भड़के। ओ भाई, तै है ना गेली ले जांदा हो तो वो बता दे ना। एक काम कर भाई, मैं भी अपना न्यारा हो लूंगा। तो न्यारा होना तो हो लो भाई न्यारे, मैं तो उड़े चला जाऊंगा, कोई दिक्कत ना है। हो जाओ न्यारे, कर दियो जिकरा भाई आगे। मैं बड्डा हूँ, इसका नाजायज फायदा ठाओ तू। नाजायज फायदा ठाने वाली कौन सी बात है यार डिम्पल भाई, न्यू बता दे, यो नाजायज फायदा ठाया है? तू घर में भी होते हो उसके दिए बात है, उड़े भी तो कह सका था। यार थोड़ा घूम लेंगे, पाँ खुल जाए, मखा उड़े पार्क ती हांड आवांगे। अच्छा, तेरे पार्क का चक्कर में मैं अपनी जिंदगी नरक कर दूं। तड़के ना भाई, अरे यो समाज के कहेगा, मेरे तो एकला छोड़ गए। तो फिर यार मन्ने सरदर्दी भाई, साफ सीधी बात यह है डिम्पल, ना तो मैं लेके जाऊं। इस महंगाई में भाई अपने ही बालक ना पलदे, मैं तो कमा कमा का बूढ़ा हो लिया। तो भाई अपना भी कोनी पलवे, समझ गया? तो भाई मन्ने समझना हो रही है, मैं तो जाऊंगा ड्यूटी, बस नवारी हुआ हूँ। और कदे काल न मन तू न्यू कह के मेरे ती ना बताई, मन्ने तेरे ती बतानी हाथ में थी, वा दी बता। मांगेराम गलत बातां साथी है नहीं। तो बीच में मैं छोड़ दिया ना, थारा के बिगड़या? बीच में के छोड़ना है यार, जिकरा कर सके भाई, तो घरां रहो तुम सारी जान, मन जा तो कही है तेरे ती। और फिर न्यू कह घरां बता देना, मन्ने घरां, मन्ने बेरा था रोला मचवाओगा घरां तू। ओ भाई, तू बात कर ली जो करनी हो, मन्ने बीच में ना गिरा, ठीक? ले, इब यो भी अपना पल्ला झाड़ का होया एक कान है, नून तो वालो भाई लठ दे रही है। देखी जाई जो बनेगी। भाई राम राम। राम राम संदीप, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ, थारी बताओ। के ढाल चादरा ओढ़ रहा सै? बुखार सा हो रहा है और ठंड लग गया है। भाई, यो मौसम ऐसा चल रहा है, थोड़ा बच कर रहा कर। ना ही तो डॉक्टर पर दवाई ले रखी है, पर तुम किसे उदास से बैठे हो, क्या हो गया? अरे उदास कड़े, घर के बाहर ना बैठा था, घाम लिकड़ रहा था, ये छुपा दिया बादला ने। फिर किमें वाह बस देखिए, मैला कुड़ता हो रहा कति, नहा धो लिया करो। अरे मन्ने के किते नौकरी पर जाना संदीप, बुढ़ापे में जिसे कपड़े मिलने सै उसे पहर लिया सा। ये तो घर में तीन तीन भाभी हैं, नहाए धोए रहा करो, ठीक सही सुगलापन में नहीं भाई। अरे के टोरा फोरी में धरया संदीप, अपने दिन काटने सै काटण लाग रहे हैं। अर रही तीन तीन भाभियां की बात, तेरी बड्डी भाभी तै तो काम बनता कोन्या। अरे भाई, भोड़िया तो के कहवां, ये काम का बुरा मान जा। कह दिया करे, घर में वह सै कोनी, खांदी पींदी कोनी इस घर में। अरे तमने उनका खातर के के नहीं करया, के बात है? थारी भी सेवा कोनी करेंगे, उनका कौन सा हड्ड पाट रहा है? अरे जब वे सेवा कर दे तो यो हाल थोड़ी पावे। तो ठीक सै, जी ढाल राम चलान लाग रहा सै, वो ढाल चलान लाग रहे सा। इब किसके बालकां ने के कह दिया संदीप? घर में बड्डा स्याणा माणस सै तू, धमका भी सके है अर कह के काम भी करवा सके है। घणी सर पर नहीं बैठा करे, नहीं आगे दुखी पाओगे भाई। आजकल कुण बालक किसकी माने सै संदीप? कोई ना मानता, सब अपना टाइम पास करण लाग रहे सै। भाई थोड़ी बहुत कहोगे ना, के मेरा बात समझ में भी आ जावे। ठीक सै, न्यू आज तो मन्ने टोक्या है, तड़के दो भाई और टोकेंगे, के मुंह दिखागा उनमें? ये तो सही, अड़ोस पड़ोस ने तो बेरा पाटे, पर इसी कोई दिक्कत ना सै, बालक ठीक सै हमारे। चलो ठीक है, मैं एक बार डॉक्टर कानी जा आऊं। हो आ, गोली दवाई ले ले। ले आऊंगा। थोड़ा कम हांड्या कर गाला में। अच्छी टोरा फोरी में रह भाभी। के बात फिर? देखी जावै है, मेरा धणी कमावै सै अर मैं टोरा फोरी में रहण आली, तेरे के दिक्कत होई? धणी तो तेरा ही कमावैगा, और कौन कमावैगा? ब्याही तो उसकै आ री है। फिर तू रह ले, जलै क्यों सै? मैं जलदा कोनी। जलण लाग रह्या रे। तू तो इसा काम कर रह्या, जणू मैं तेरे घर तै मांग मांग के ल्यांदी हूँ। घणी छोह में ना भरै। मन्नै मेरा बड्डा भाई देख्या था, उसकी क्या हालत बना रखी है, जणू कुरड़ियां पर हांडदा हो। के बात है, भीख मांगै है के तेरे ओड़ै पर बैठ के नै? क्या हालत कर दी उसकी? कमी भी कोनी छोड़ रखी। वो कुर्ता कै दिन हो गए सड़न लाग रह्या, ना उसका प्रेस कर रखी, वो मुड़्या पड़्या। तू एक बात बता, उसकी लुगाई मर रही होंदी, फिर तो म्हारे ती उलाहना देंदा अच्छा लागै रे। वो हट्टी कट्टी हथणी सी बैठी, तो वा कुर्ते प्रेस भी ना कर सकदी। उसने तो भतेरा कमाया और भतेरा थारे खातर कर दिया, जोड़ दिया। फिर इब के उसके हाड गोडे टूट गए? अरे बचपन में ना मेरी ताई मर गई थी, उसने इतने दुखां तै मेरे भाई पाले, ब्याह दिए, थै दिए, ओड जोड़ कर दिए, पर तम इनको एहसान कोनी। एहसान कोनी, दुनिया करै है, इसने कर दिया तो के हो गया? और सब कुछ सीर में ही तो है, कौन सा हम न्यारा लेके बैठ गए? के बेशक न्यारे हो जाओ भाभी, इनका नाम का जब भी थारा ही रहोगा। क्यों, इनने थारे खातर ने खुद बालक भी पैदा कोनी करे। रहण दे, रहण दे, इनकी महानता मेरे आगे गाण की जरूरत ना सै। होए ना होंगे तो उस बळ कह दिया अक इनकी खातर कोनी करे। और उरे नै सुण, कौन से हम पाल दिए, आपके भाई पाले हैं, तो इसमें किस चीज का स्यान करै है तू, हैं? और जै इतनी दया हो तो एक काम कर, गैल ले जा, ठीक है? कोई बात कोनी, गेल ले जाऊंगा, मैं राख लूंगा, मन्नै सहारा हो जाएगा। इब मैं एकला रहूं हूँ, मन्नै बड्डा भाई का सहारा हो जाएगा। अब बड्डा भाई भाई कोनी, वा गैल वा रही रे मैडम माया। और देख, टिक्की बिंदी लगा लेगी, अच्छा ओढ़ लेगी, अच्छा खा लेगी, अच्छा पी लेगी, लेकिन उस लुगाई तै आपके लोग के कपड़े नहीं धुवै, आपके लोग की खातर उस तै दो टिकड़े नहीं घाले जावै, सब किमे रोणा म्हारे ऊपर। थारे तै बड्डी है, बड्डी बाहण मान ल्यो, माँ मान ल्यो, तम सेवा करो उनकी बे, थारा टेम आ रह्या है। जिस टाइम पर 90 साल के हो जाएंगे ना, उस टाइम पर सेवा करण जोगे होंगे हम, वो भी कर लेते, पर ना, इन्हां तो इब्बे जवानी पहरा है, मैं बिठा के ना राड़ में धोक मारूं उनकी, आरती तार दूं मैं। 90 साल ती तम पहुंचने कोनी देओ, अधमौत मारोगे। अरे तू चल्या जा ना आड़े तै, क्यों सिर खाण लाग रह्या है? वो तो बेरा ना मरेंगे अक ना, पर तेरे ठा के फूकणी मारण आली हो रही हूँ भोपरा में मैं। आहा, दिखा सच्ची बात कहंदे कुकर छोट्या, इन्हें तेल के छिट्टे लग गए हैं। तू जा सै के प्याऊं तेरे दो चार। ढींगणा सा। खामखा नै घर नै ना कोई बूझदा कोनी। हाँ, साढ़े चौधरी के फार्म भरने। और उसने तो मैं बताऊंगी। हाँ बेबे, के कहो थी? किमे कोनी कहूँ थी, मेरी बात सुन। ए बूढ़ा बूढ़ी तै मैं तो होली दुखी, हो रहे हैं भतेरे, इतने तो ये 80 साल के कोनी हो रहे जितने चलतर खिंडाते हांडण लाग रहे हैं। मैं तो राखूं कोनी बेबे, आगे बालक भी होणा है, के शिक्षा लेगा? लोगां में जा जा के न्यू और कहण लाग गए, अक म्हारी तो सेवा कोनी कर दे, और म्हारी तो कति खराब माटी कर राखी सै। तो मन्ने के कहा है, मैं भी इस घर में रहूं, मन्ने भी बेरा इस घर में के चाल रहा है के नहीं। और जब तू ही नहीं राखेगी इन्ने, तो मेरे के सिम रहे हैं कि मैं राखूं इन्ने? मैं भी ना राखती, अपने रहवांगे उड़े रह जाएंगे। वो मन्ने कोनी बेरा, तेरा जी करे तो देख लिए, बाकी मेरे तै न्यू ना कहिए अक पहला कोनी बताई थी। बताने के होती, इतना दिमाग तो मेरे में भी सै, मैं क्यों खुआऊंगी इन्हें बिठा के ना, काम थोड़ा करे ये। और तने एक चीज और बता दूं, तेरी भलाई के कहूँ हूँ, वो संदीप बोना किते दिखे ना, तो उसका ठा के माथा मीट मारिए, उससे आगे जा जा के रोन लाग रहे हैं गाम में। उसने तो गली का कुत्ता कोनी बूझदा, अर वो चौधरी के फार्म आड़े भरे है के घर ने। थप्पड़ की जान कोनी उसमें, अर मुक्का के फार्म भरे, के बात, जीण तै धाप रहा है के वो? वो माड़ा सा भाज गया, थ्याया कोनी। जद थ्या तो जांदा ना, तो आज मन्ने फूकणी ठा ली थी। उसका वो हाल करूँ रे, अब डॉक्टर भी न्यू कह रे अक यो हो के रहा है। तो कसर क्या की छोड़ी है, करे धरियो काम। इब गली में म्हारे ती अच्छी लागू है इनकी, खामखा नै न्यू कह दे रे, वो इसने इतनी बदनामी फैला रखी है, फिर वो सच्ची में न्यू हो जा रे अक हाँ, ये तो सही चंडाल है। इब चाहे किमे कर ली, चाहे सोना की बन जाइए, फिर भी दुनियादारी तो न्यू सोचेंगे, बूढ़ा बूढ़ी दुखी कर राखे थे। सोचण दे बेबे, ये मेरा बस बहुत हो गया, बस की बात कोनी रही मेरा, भगवान कसम मेरा तो खून खौलै है। ए, तू एक बात बता दे, इसकी रांड जीण लाग रही रे, हैं? उसने तो किमे कहंदा कोनी, म्हारे न्यू सोचा है कि म्हारे गैल फेरे ले ले। कपड़े हम क्यों धोवांगे बेबे इसके? वा तो महारानी है ना, वा क्यों घर का काम करेगी? जिदो तो नौकरानी रही, अर ऊं भी सब तै घणा काम तो मैं ही करूँ हूँ। तड़के उठूं 4 बजे, और रात में 10 बज जा मन्ने तो काम करदी करदी। वाह, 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 सही है, बढ़िया है, लागी रह। मैं तो इस घर में किमे करदी ए कोनी, बस तू ए तू करे सै। सारे आड़े तो उन्हें ठाली हांडी जा है, एक मेरी बस तू ए लियाए। शुक्र है तने इस घर में लियाई ना, भगवान कसम हकीकत बताऊं, ये ढूंढ का ना बिटोड़ा पावे रे। मन्ने तो नू लागे तू किसे का छोह किसे पै तारण लाग रही है, मैं तेरे की लड़ाई करण खातर ना आई। तन्ने ए कही है अक सारा घर का काम मैं करूँ, खसिये तन्ने पाड़े हैं। देख जीजी, जी माँ वो काम कर, ज्यूकर रहना है नू रह, बस मन्ने किमे मत ना को, मैं पाली हूँ थारे तै दुखी। ए तू जाए, तेरे गैल कौन माथा मारे? फार्म तो भर दे है गैंगस्टर आले, और फिर हिम्मत कोनी थोड़ी सी सुणन की। ऊंचा बोल दिए, तेरा कालजा कांपण लाग जाए, फिर तेरा बीपी लो होगा, चक्कर आवेंगे। जा बेबे, जा अपना कमरा में। जाऊं मैं तो, हाँ। घणा ही काम सै मन्ने तो। और सारे काम तन्ने रह है, पूरा देश का ए काम तन्ने रह है। अतरे लोग तो बात कर लिए, मैं नहीं राखूंगी इसने। आया नहीं, दो फोन कर लिया, आजा रे आजा, काम सै। संदीप। हाँ भाई। सुणा दे भाई। बढ़िया। के कहता? मैं तो मखा किमे काम है। अरे काम है, जब ए बुलाया होगा। मखा काम होंदा ना, तुम छड़दम तारे पाओ, आराम तै बैठ्या ठाली। मैं तेरी ए बाट देखूं, ठीक सै, इब शर्म आण लागी के? मेरा मूड बंद हुआ होगा, के हो गया? उल्टी बात कर रहा तू भी, क्यां की शर्म आण लागी? मन्ने ऐसा के कर दिया भाई? मूड तो भाई ने बंधवा दे तारे, मैं पा रहे सूं के। अरे तू कहणा के चाहवे है, सीधा सीधा बता ने। तम तो लुगाई आंदी तारे, भाई की अर भाभी की कदर करनी छोड़ गए। के बात है, मांगण खाणी है के मैं, या किते बाहर तै आके बस रहे इस घर में? ये बात करनी थी। अब बेइज्जती करण खातर बुलाऊं तन्ने मैं? बेइज्जती कोनी करदा मैं, ठीक सै, तेरा बड्डा भाई है, बाप का समान है। तो फिर चाचा आंदे मेरी गेल क्यों पड़ गया? मैं तो इब आया था यार, उड़ै कंपनी में तै आंदे सीधा तेरे दरवाजे आया हूँ। आंदे तू मेरे घर की भड़क छोड़न लग गया। अच्छा रे, इब कहवां हाँ, तो तन्ने भड़क देण लग गया मैं। सही है भाई, कलयुग आ गया यो तो, साची कहंदी है, भड़क ले बैठ्या। भाई संदीप, बात इसी है, घर परिवार में कहां कहां सबकी होवै है, और किसे ने तेरे ती किमे कही है के? भाई है तो ना कहूँ भाई इसा किमे। भाई मेरे ती किसे ने किमे कोनी कही, मैं तेरे ती कहूँ हूँ, वो बड्डा भाई है, रीढ़ की हड्डी है, उन्ने प्यार दो, उसे में खुशी है उसने। अर वो कहा करैं बड्डे स्याणे आदमी, जे रीढ़ की हड्डी टूट जा करे ना, आदमी क्यां जोगा कोनी रहे। उसने सिर्फ थारी जरूरत है भाई। अरे फिर हम तो सारी हाण घरां ही रहां हाँ। तू अच्छा आदमी है भाई, अर तन्ने घणी मेर आवै के उसकी? भाई मेर तो आवैगी, न्यू बता उसने कितने दुख नहीं देखे रे। तो फिर हमने के खूंटे पाड़ के मारे उसके, के कर दिया अब हमने इसा? अर जब तन्ने इतनी मेर आवे ना, तू न्यू कर, पाँच चार दिन अपना घरां रख के देख ले, आड़े मारेगा ना थूक के छींक ले, इनती साफ करदा करदा रह जाएगा भीता पे तो। अरे बड्डा आदमी है, कोई बात कोनी, हारी बीमारी में थूक भी दिया करे। के बात है, जमा ए छक लिए के तम उन तै बे? टट्टू बड्डा आदमी, बड्डा आदमी और भतेरे होवे हैं। अर तसला धर रख्या थूक का, उसमें कोनी थूक सकदे? कदे खांसी, कदे खुर्रा, कदे किमे। भाई, और किमे काम हो तो मन्ने बता दिया कर, बेफजूल का फोन ना करया कर। ये बात करण खातर बुलाओ ने, ओ गूंगा पीर टाल करिए, मेरे धोरै फोन मत करिए आगे। ले भाई, कहो अच्छी मानना बुरी, देख किसा जमाना आया, दुखी पाओगे भाई। ना हमने काले चाब रखे हैं, तम न्यू बता दो। ना तो टाइम पर रोटी बनती इस घर में, ना किसे काम का कोई हाथ लगाता। अर कहूँ हूँ इनतै, तै इन्ना भूंडा लागू हूँ, उल्टी बोलै सै। क्यां तै भाई, किमे लेके खा रख्या थारा? तो अब बन्नो बैठी, उसने कहो, वा बना के देगी रोटी। Our new बता दे ना, कौन से हाड गोडे टूट रहे हैं थारे, जो कती म्हारे ऊपर सुपड़त होगे? एक बार उसका हुलिया देख, उन्ने फैशन करण की फुर्सत सै, लेकिन टूक नहीं बना सकदी वा, तेरे कपड़े प्रेस नहीं कर सकदी। या धड़ी पक्की लिपस्टिक लगा के, मांग में सिंदूर भर भर के गालां में हांड आवे है 3-3 घंटे, और घर का काम करती है, इसका जी लिकड़ ज्या है। जितना काम इसके हिस्से में आवे है, सारा करे सै, पर नीत तो थारी खराब हो रही है। कौन से हिस्से की बात करो हो? अर जे या काम करदी हो ना, तो कोई रोला ही नहीं होना चाहिए इस घर में तो। मिल बांट के क्यों ना रह ले या? या हमने कौन से काले चाब राखे सै? सारी उम्र होगी धंधा फूकता ने। थमने कर के दिया बेबे म्हारा, जो इतना स्यान धर रही हो? अर तम पाल दिए, पोस दिए, बड्डे कर दिए, अपने पायां पे खड़े कर दिए। इब ती म्हारी जिम्मेवारी रहगी, अर ऊपर तै इनकी सुणूं भी मैं। तो फिर के न्यारा कर दिया भाई, दुनिया करे है, माँ बाप मर गए छोटे छोटे के। इनके गैल तो वो काम हो रहा, आगे पाछे नीम तले, और तो इन्हें किमे बहाना मिलता कोनी। अर ले हर जदे पाल दिए, पलोस दिए, पाल दिए, टाला कर देंदे, के दिक्कत हो गया ना, तो फिर आश्रम में छोड़ आंदे। के ना करया रे, मेरे तो या बात समझ में नहीं आंदी। मैं बता दूं। आगे पाछे नू कहो है, के ना करया। भाई, इतने दिन हो लिए मैं चुप था, डिम्पल ती मन्ने सारी बात बता दी, तो मैं बता ए देगा। आज इतनी बड्डी बात होगी, ज्यां तै हार कै नै या पंचायत जोड़नी पड़ी आड़ै घर की। यो कमा कमा के ढूंढ ठोक दिया, 10 साल हो लिए मन्ने नौकरी करदे नै, आज ती एक पीसा भी हाथ पर नहीं धरया है। सारी की सारी तनख्वाह थारी गोज में दी है, थारा ही तो भोभा भरया है। अरे ये बात होगी तो हमने कर के दिया? अर हमने 20-25 साल हो लिए, जो अपनी कमाई थारे ऊपर खर्च राखी है, उसका हिसाब किताब कुण देगा? तो फिर कुण ना करदा, सब करे है। बड्डे हो जो फर्ज था तमने करया, हम छोटे थे, म्हारा जितना बना म्हारा हमने कर दिया। अच्छा, ना करना था तो गोली मार देंदे। इनकै कोनी समझ में आवै, इन आगे तो वो काम हो रहा है, बोले रात दिन रोई अर एक के मरया। इन्हें तो आ रहा रोज पंचायत करण में सुवाद है। मेरे तो बूझ ले, सारे तो गाम में बेइज्जती करवा दी, बेशरम हो रहे हैं, किते डूब के मर जाओ ना, पानी पांदा हो तो। कित मरे दे भाभी। ना, और जे इतना ए थाम ना हो रहा है, हम बाहर ही हो रहे हैं सारे, म्हारी शक्ल देख के राजी कोनी तो चाल क्यों ना जाओ, दे गेट पड़या। नहीं, हमने किस आगे बेइज्जती कर दी, किस आगे कह दी हमने? करी क्यों ना? वो संदीप के मैं तेरा फोन आए, बोला भाई किमे काम था, मैं तो कोई अर्जेंट होगा, उसका आगे भी जा जाके दुखड़ा रो राख्या भाई। मन्ने संभाल देना, मन्ने दवाई दवा के ले देना। संदीप नहीं, रामफल कहा था मन्ने, नुला तेरा भाई नुन्नू कह गया है। भाई भगवान की सूं, जै मैंने किसे आगे थारी चुगली करी हो तै। तो या कर आई होगी, या गलियां में हांडी जा डग डग करदी। ये मैंने तो किसे तै कुछ ना कही, मन्ने घर तै जाए कै दिन हो गए बाहर, और पड़ोसी तो थारी सुन सुन के स्वाद ले रहे हैं। तो यो घर तो उठ के चाले कोनी अपना आप तो, यो सारा दादा की बताई क्या होगा। भाई, सारी बात छोड़ो, न्यू बता दो, चाहो के सो तम? चाहंदे कुछ नहीं, हम तो न्यारे हो आए। ना, छोड़ दो बस म्हारा। अरे हम कित जावां रे? यो दरवाजा दिखण लाग रहा, जाओ बाहर ने। बावले तो ना होगे हो तम, कित जावांगे हम इबे? अच्छा। भी जा सको म्हारी ओड़ तै। तम हो स्याणे, इब हम बावले हो गया, की बात कह दी, तम बावले हो गए। ना, हम लिकड़ ल्यां फिर आड़े तै। ना। हमने कर ले तैयारी, के दिक्कत है? ना, ना, तम क्यां ती जाओ, हमें लिकड़ांगे। वो भी थारे धोरे म्हारी पार पड़े कोन्या, देख लिया ढंग। तो हमने भी ना गेरनी पार भाई, हम कितनी पार गेरांगे? थारा आगा आगा हांडे जाओ, सारे काम करे जाओ तो हम सही, और हकी बात एक बार कह दे तो हम भूंडे हो गए। भाई जो किमे होंदा हो ना, अपना कर लो, संभाल लो, जो जित रहना हो। जब ती कमाया करते ना, घर ने खर्चा दिया करते, जब तई तो हम बढ़िया लाग्या करते, और आज घर ने बैठे ना, तमने भूंडे लागण लाग गए हम। ये बात बार बार ना गिणाओ भाई। यो तो गिणावेगा, इन और तो किमे काम रहे कोनी। मैं कहण लाग रही, आप ही ना काढ़ के राजी है ना, इतनी देर हो गया, पचर पचर करदा ना। ए बढ़िया, ठीक सै, 3000 पेंशन मिलने लाग रही है, म्हारा गुजारा बढ़िया उसके, कितना भी आश्रम में रह लेंगे जाके। हाँ तो रह लियो फिर, के श्यान करो हो? म्हारे ती 3000 की के दोष दिखाओ हो? बोला 3000 मिले हैं, अपने मिले हैं तो कमाइयो खाइयो करियो, बरतो अपने ने। सही सै, रहो ठाठ तै, पर भगवान का ध्यान रखियो, न्याय जरूर करेगा थारे गैल। वो तो करे है न्याय, ठीक सै, वो न्याय तो करया है, जब तो थारे गैल ये दुर्गति हो रही है थारी। म्हारी ओड़ की राम राम। राम राम हो रही है, एक बार माड़ा कह दिया तो भगवान पे बात आ गई। ना, इस चल, चल। ना किम्मे कोनी गंदा, इसने तो मार के मंडासा सर पे धर रखे है, और म्हारे ती न्यू चाहवै है कि हमने कढ़ाई में को तेल में को काढ़ दो थम ही। ए भाभी, क्यों गट्टा जोड़न लाग रहे हो खामखा ही? जो किमे होना था वो कर लो अपना, जाओ भाई संभालो। चाल, आड़े कोई कोन्या अपना। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा कोई जा रहा, कोई योगी कोई भोगी बन अपना कर्म निभा रहा। नासवान संसार यो अर्जुन, नासवान संसार यो अर्जुन, नहीं बचा कुछ से। भाई, भूंडा मुंह ना करे, आराम तै बैठ। यो घर तेरा है, अर इब तन्ने संभालना है, किस तरह चलाओगा? संदीप, मैं तन्ने न्यूए कहूँ भाई, क्यां ती लेके आया हमने? चले जाते किते आश्रम में रह लेते, क्यों दुखी हो खामखा? बावला हो रहा है के? मेरे ऊपर बोझ कोनी था मैं, उनके ऊपर बोझ बन गए होगे। अरे या बात कह दी तन्ने, आज मैं पराया कर दिया के भाई? अरे जब अपने अपने ना रहे, औरां तै के उम्मीद राखूं संदीप? मन्ने देख पूरी जिंदगी गाळ दी उनके ऊपर। अरे बालक भी ना बणाए, न्यू सोच के अक इन दोनों भाइयां ने अपने बालक समझ लेंगे, पर देख के घाटी करी उनने म्हारे गैल। भाई, तन्ने तो अच्छा करया उन खातर, पर उनने तो अच्छा कोनी करया। कोई बात कोनी, जिसी करी है ना, उसी में भुगतेंगे। ना भाई संदीप, वे जिसे भी सैं, मेरे भाई सैं, उनने बददुआ मत दे, बस दुआ कर अक वे ठीक रहें। भाई, मैं बददुआ कोनी देंदा, भाई, मैं बददुआ कोनी देंदा, भगवान देखे है। अर एक काम और कर ले नै, तेरा जमीन नाम रही, घर नाम रहा, किते गौशाला में या मंदिर में नाम करवा दे, आप नै दुखी होवांगे जब तड़के भीख मांगेंगे। ना भाई, उनके धक्के ना मारूं मैं। नू कहा करे, पूत कपूत लिकड़ सके है, पर माँ बाप कदे भी गलत ना होया करे। उनने जो करया, उनकी करणी, जो हमने करया, वो हमारी करणी। देख भाई, आज भी तेरे प्रति उनका कितना प्यार सै, पर उनमें तो कोनी तेरा प्यार है। पड़े रहेंगे भाई, ये तो थोड़े दिन बच रहे हैं बस जिंदगी के, काट लेंगे तेरे सहारे। भाई सुन, यो घर ना तन्ने चलाना है, मैं काम करया करूँगा, तन्ने घर ना बैठा रहना है। किसी प्रकार की जरूरत पड़े चीज की, सामान की, तो मन्ने बताइए, मैं ल्या के दूंगा, पर तू दुखी ना होइए। न्यू बैठे तो काम थोड़ी चलेगा, थोड़ा बहुत जिसा मेरे तै बनेगा, मैं भी करूँगा, मैं भी सहारा लगाऊंगा भाई का। बावला हो रहा है के? तेरी काम करण की उम्र सै के? बतेरे हाड़ पीले, अर के उनका खातर सब किमे जोड़ दिया, पर गुणस्यान तो कोनी। पर मेरा भाई ने ना, ये मैं सेवा करूँगा, दुखी कोनी होण दूँ। अर भाभी, देख, यो घर है, इसमें ना जो भी किमे कमी हो सामान की, मन्ने बता दिए, ये मैं दुकान पर जाऊँ, साग सब्जी ले आऊँ। अर भाभी, मेरा भाई ने समझा, या काम की आज तो बात कह दी है, आगे नहीं कह देगा। या बात तो ठीक सै संदीप, मैं समझा दूँ थारा भाई ने, पर डर तो उनका लागे ना, कल ने तेरे गेल हाथापाई कर दी तो कित बड़ांगे हम? वे तो आके न कह देंगे कि मेरा भाई भाभी तने क्यों राखे। भाभी, मन्ने के जी तै मार दो, मन्ने डर कोनी लागदा, फिर तो वहीं रहेंगे इस दुनिया में। ओ भाई, लड़िए ना, अपना सुख शांति टाइम काट लो, वो बढ़िया सै। कोई बात कोनी भाई, इब एकला रहा करदा ना, यो घर मन्ने खाण ना दिया करदा। क्यों? आंदा तो ये भीत भीत दिख्या करदी, ये मेरा नू रहेगी, मेरा भाई है, मेरी भाभी है, घर आप संभालेंगे। मैं काम पर जाऊंगा, सांझ ने आऊंगा, घर ने भी एकला था, के बनांदा अर के खांदा। अर भाभी, मैं दुकान पर जाऊँ साग सब्जी लेने, अर इतने तम भी तैयारी कर लो रोटियां की। ठीक सै संदीप। देख ले, एक तो यो सै, कितनी मेर करे सै म्हारी, और एक म्हारा खुद के खून, क्यूकर धक्के मार के घर तै काढ दिए। कोई बात कोनी। ले, चाय पी ले। ना मनीषा, मेरा जी कोनी करता। अरे बावली, मैं इसमें घी गेर के लाई हूँ। अरे यो देही खातर ठीक सै, ले पी ले। अरे इतनी चिंता मत ना करे। देख, वाए बात सै, सब किमे भगवान का हाथ में होया करे, अपना हाथ में किमे होवे तो यो सब ना होता ने। इब चिंता करके के फायदा? ना मनीषा, गलती तो किते न किते अपनी ही रही है, और भगवान ने उसकी सजा दी है। तने कोनी लागता कि आपां ने जो जेठ जिठानी का गैल करया है, वो ठीक था? वो बहुत गलत था। गलत तो करया ही है, पर इब के करां? थमने बेरा है ना जेठ जी का व्यवहार, अर वो तो मन्ने कती जान तै मार देगा। कहेगा, तन्ने घर ने थे जिब सुहान कोनी होई, ये वो घर छोड़ के चले गए, जिब तेरी न्यारी भड़क है। मैं तो किमे कहण जोगी कोनी। ना मनीषा, चाहे वो जान तै मारो, अर चाहे किमे करो, क्यूकर ए ना करके मना के लेके आवांगे उनने। जब वो इस घर में होंदे तो आज इतना बड़ा हादसा नहीं होंदा, बालक ठीक होंदा। ना तो यो के मतलब होया, अक जब तक वो इस घर में थे, सब ठीक ठाक था। अर वो इस घर तै लिकड़े, अर लिकड़ते अगले ही दिन पैर फिसल गया, अर सीधी पेट पे ही चोट क्यों लाग गई? और भी तो किते लाग सके थी, हाथ पैर टूट जाता। वो कहा करे ना मनीता, दूसरा खातर खड्डा खोरा और उसमें खुद ही पड़ना होया करे। देख ले उनते, नौकरी चलेगी। मैं तो बस समझ तै बाहर बात हो रही है, के तो करूँ, के ना करूँ, कौन सा कुआं में पड़ूँ जाके न। टेंशन इतनी हो रही है, दिमाग की नस पाटण न हो रही है। इब करां के? के कर सकां हां, एक ही रास्ता है, आपां ने घर तै भगवान काढे हैं, अर उन्हें क्यूकरे भी करके लेके आवांगे, इसतै पहला कोई और नुकसान हो जा। पागल है के तू? ये दोनों कोनी मानना इस बात ने लेके न। पहले आड़ तो आपां ने लगाई थी कि न्यारे होवांगे या उनने काढ द्यो। ना मानेंगे तो मैं चली जाऊंगी, तू मेरे गैल चाले तो चाल पड़िए। कित जागी? अपना घर बिना किते पार ना पड़या करे। मैं घर छोड़ के जाण की बात कोनी कर रही, मैं उन्हें घर में ल्याण की बात कर रही हूँ। अक मैं वापिस लेके आऊंगी। तो मतलब तू इनके ऊपर तै होके जागी? मैं चली जाऊंगी अर मैं लेके आऊंगी घर में। जो गलती करी है, उसका भुगतान मन्नै भुगत लिया। अर इब और नहीं, बस कुछ और अनहोनी हो जा, उस तै पहला जाके एक बार सोखी तै बात करे। जब वो अपणा कहण तै उन्हें घर तै काढ सके है, तो के अपणा कहण तै वापिस नहीं ल्या सकते वो? नू तो सही कह है। अर वो भी एक बार बात करण में के जा है, के बेरा मान ए जा। तू जेठ जी तै बात कर लिए अर मैं सोखी तै बात कर लूंगी। तू इब्बे कर ले। ले, मैं भी जाऊँ हूँ, बैठा है, कर ही लूँ बात। ठीक है, अर वो तेरा जेठ उन्नै होगा, एक बार बोल दिए इनको, दीदी बुलावै है। ठीक सै। भाई। कौन भाई? पछाण में ना आए, कौन हो तम? भाई, इतना बड्डा जुल्म ना करे, पछाणन तै तो मत नाटे। अर तमने जुल्म करया जब रे, आज इसका जुल्म दिख गया। संदीप, मान्ना हाँ अक म्हारे जिसे निरभाग कोई नहीं हो सकता। हमने घर में राम और सीता की जोड़ी पाड़न की कोशिश करी और ये घर तै ही काढ दिए। वो बनवास पे गया था, अर एक यो राम जिसा भाई हमने घर तै धक्के दे के काढ दिया। जो हमने पाप करया है, उसकी सजा हमने मिल गई और भगवान ने इतनी बड़ी सजा दे दी, उम्र भर भी ना भूल पावांगे। सजा तो हमने भी मिल रही सै, इतना बढ़िया घर होते होड़ भी संदीप धोरै जो रहना पड़ रहा है। के हो गया? किमे पैसे धेले की जरूरत है के? बता दो, इतनी गुंजाइश है मेरी, अक तमने दे सकूं। भाई, हमने और शर्मिंदा मत करे। वो घर भी तेरा है और हम भी तो तेरे हैं, एक माँ के जामे होड़े हैं। हम मान्ना हमने गलती करी है, निरभाग आं, निकम्मे आं, मार लो, काट लो, जो कुछ करना हमारे गेला कर लो। और भाई, घरां चालो। मेरा हाथ लगाने की जरूरत ना है। भाई सोखी, ये दुखड़ी हाड़ ना रोवै, मंदिर कोनी, घर है यो। भाई, हमने सजा मिल गई, इसकी नौकरी छूट गई, इसका बालक मर गया, अर तै तो राम बन लिया, लेकिन हम लक्ष्मण ना बन पाए। के बोलण लाग रहा डिम्पल? भाभी, ठीक कहा, कुछ नहीं रहा हमारे धोरै। थारे जिस दिन धक्के मारे थे, उस तै अगले ही दिन बस पोछा लगाया था, पैर फिसलिया, पेट के ताण पड़ गई। 2-3 घंटे थी कोई संभालणिया ही कोन था। अर उसकी सजा भगवान ने या दी है कि मैं माँ कोनी बन सकती। ज्यां तै कहूँ, मन्ने बड़े पाप करे हैं, मेरे जिसी निरभाग कोई नहीं हो सकती। ए बेटा। मन्ने माफ कर दो, आज गैल नहीं गए ना तो मैं या बता दूं, मेरा मरी का मुंह देखोगे और दोबारा मैं कदे कुछ नहीं बोलूंगी थारे तै जिंदगी में। किसी बात कहण लाग री बोड़िया, मेरा भगवान जाणे है। दोनों जणी मन्ने अपनी बेटियां की ढाल राखी सो तुम। अर यो भगवान ने बहुत गलत करया तेरे गैल। हमने तो कोई थारे खातर गलत सोची भी कोना। ना। बहुत बड़ी सजा दी है। ना भाई साहब, भगवान ने गलत कोनी करया। जब भगवान यो ना करता तो शायद म्हारी आंख भी ना खुलती और हमने इस चीज का एहसास भी ना होता कि हमने कितनी बड़ी गलती करी है। जो हमने करे, हमने उसकी करे की सजा मिली है भाई। और भाई, हाथ जोड़ के कहा, चालो उस घर में। वो घर सूना आपके बिना, भूत भुभावेंगे उसमें भाई, हम मर जावांगे। अरे, दूर तो मैं थारे तै पहले भी ना था, अर ना आज। तम चारों मेरे दिल के टुकड़े सो, अर कोई अपने दिल तै दूर थोड़ी रह सके है, जिए ना पावे। हम तो बस अपना टाइम काटण लाग रहे थे। मैं के राजी था अक थारे तै दूर रहूं? आगे थम इनकी बातां में फिर, या भी कोई इनकी चाल हो सके सै। क्यों, वो जमीन के कागजां पे साइन ना होए सै, और वो साइन करवाते फिर धक्के मारेंगे ये। ना स्याणी, आज मेरे बालक मेरे तै झूठ ना बोलण लाग रहे। देखिए इसके आंसुआं ने, ये पश्चाताप के आंसू सै, सच्चाई के आंसू सै। चल। बालकां नै म्हारी जरूरत सै। पर मान जा। अर जै आज यकीन नहीं करया तो तू मन्नै खो देगी। मैं मर जांगी, मैं और नहीं जी सकती। ना, ना, मनीता, इसी बात करो। ठीक कहो थम, बस रोवो मत। बस, मेरी एक शर्त सै, संदीप का म्हारे सिवा कुछ ना सै, एकला रहे हो। मैं तै न्यू कहूँ हूँ, इसनै भी गैल ले चलो, इसनै भी सहारा मिल जाएगा, घर परिवार मिल जाएगा बेचारे नै। भाई, कितना बड़ा दिल आपका। एक तो हम थे, सब कुछ होंदे हुए भी घर तै काढ दिए। अर एक आप हो, जो हर किसे नै अपना साथी समझो। ठीक सै, यो रह लेगा, सारे रवांगे, मिलजुल के रवांगे, हंसी खुशी रवांगे, पर आप चल लो।